इन शानदार जानदार और नमकीन शाम जे लाइ तव्हां सभिनी जो मां स्वागत थो कयां। हिन मंच ते मुंहिंजी हिन हैसियत सां पहिरीं उपस्थिति आहे। थी थो सघे कई ग़लती हुजे। स्वागत आहे भाऊ। न मां शाइर आहियां, न साहित्यकार आहियां, न कोई कवि आहियां, न गज़लकार। कला प्रेमी त आहियो न? हाँ, कला प्रेमी में तव्हां सभिनी खां मथे हूंदुमि, इन में मुंहिंजो कोई सानी न हूंदो। उनजे बिना कला खे ॼाणण वारो किथे हूंदो? चूंकि मूंखे हिते हाज़िरी इन वास्ते ॾियणी आहे कि जेके असांजा ख़ासि महिमान आहिनि उन्हनि जे परिचय सां गॾु उन्हनि जो स्वागत सम्मान बि थियणो आहे। कुझु परिचय त तव्हांजे साम्हूं भाभी लेखवाणी तव्हांखे ॿुधाए छॾियो आहे। माफ़ कजो, मां तव्हांखे भाभी थो चवां पियो। हलंदो, कोई दिक्कत न। भैया पेशे सां वकील आहिनि त उहे मुंहिंजा भैया थिया। जेकी मूंखे ॼाण मिली आहे मोही साहब सां, वासुदेव मोही साहब सां मंझंदि जो रूबरू असां थियासीं, रोटीअ महिल बि थियासीं, लंच टाइम ते, ऐं उहो बि थियासीं, पर कुझु ॻाल्हियूं हुननि न ॿुधाई। पर जीअं तीअं करे मूंखे जेकी ॼाण मिली आहे, दादाजन जी शाइरी जी शुरूआत किथां थी, उनजी प्रेरणा हिते मौजूदु आहे हिन वक़्तु जितां हिन जी शुरूआत थी। मां ग़लति नथो चवां न दादा? तव्हां मूंखे इहा ॼाण ॾिनी कान्हे की न? तव्हां जानकारी ॾींदो पक कराईंदासीं। जॾहिं गॾु पढ़ंदा हुया त हिननि जो दिलि आयो कि हिननि खां इंटरव्यू में पुछियो हुयो कि तव्हांजी इहा शाइरी जी शुरूआत किथां थी, त हिननि पाण ई उन ॼाण ॾिनी कंहिंखे कि जिन सां हिननि जो दिलि लॻो त हिननि फिल्मी जेके गाना थींदा आहिनि, शेर व शाइरी, हुनजो पहिरियों आदान प्रदान थियो। इहो बि महज़ इतफ़ाक़ आहे जिन जे मथां हिननि जो दिलि आयो उहा बि गज़ल सम्राट जेके अर्जन साहब हुया उन्हनि जी भाणे जी एतबार सां। त ईअं थींदे थींदे हिननि खे लॻो कि जॾहिं मां फिल्मी जो इस्तेमालु थो करे सघां त छो न पंहिंजो कुझु इनोवेशन करे, पंहिंजी हिकु रचना ठाहे करे इन जो आदान प्रदान कयां। त उहा उतां शुरूआत थी। ऐं अॼु जे राष्ट्रीय स्तर ते ई न, अंतर्राष्ट्रीय स्तर ते जे साहित्यकार, कथाकार, शाइर जे रूप में स्थापित आहिनि, त मां उन्हनि जी उन प्रेरणा जेकी अॻिते हली करे उन्हनि जी भगिनी यानी उन्हनि जी अर्धांगिनी जे रूप में अॼु हिते विराजमान आहे, हिते मौजूदु आहे। मां उन्हनि खे सभिनी खां पहिरियों आमंत्रित कंदुमि दादी जानकी वासुदेव मोही साहब खे। तव्हां सभिनी सां उनजो परिचय बि करायां। गज़ल सम्राट अर्जन साहब जी भाणे जी वासुदेव मोही साहब जी अर्धांगिनी, ऐं मां उन्हनि खे हिते मंच ते आमंत्रित करणु चाहींदुमि। गॾोगॾु मां पंहिंजी घरवारी खे उन्हनि खे बि आमंत्रित थो कयां पियो। असांजी भाभी जी, तव्हांजी भाभी त अची करे दादी जन जो स्वागत शाल सां कंदा। अचो दादी, दादी जानकी ऐं मुंहिंजी घरवारी ॿई। ईअं न अकेला अकेला न अचिजो, घरवारी जो बि न, हीअं सभिनी साम्हूं नालो खणण थोरो डपु लॻंदो आहे। बबलू जी मां, बबलू जो नालो खणो, उनजी मां। वासुदेव मोही साहब जी प्रेरणा ऐं उन्हनि जी अर्धांगिनी दादी जानकी वासुदेव मोही साहब, ऐं गॾु में मुंहिंजी घरवारी जेको उन्हनि जो सम्मान कंदी शाल सां, श्रीमती प्रीति छावानी जी। प्रीति छावानी जी। मां आवाज़ धीरे ई खणंदुमि नालो खणण महिल। घर में भली हिते हिते त मौके जो फ़ाइदो खणी वठो। घर में निकिरंदी न, भली आवाज़ न निकिरे। धन्यवाद। इन क्रम खे अॻिते जारी थो रखां पियो। वासुदेव मोही साहब जो अञा क्रम ख़तमु न थियो आहे। वासुदेव मोही साहब जे बारे में मोहन गिहाणी साहब त तव्हांखे ॼाण ॾिनी कि उन्हनि खे हाल ई में गुजरात गौरव सम्मान हासिल थियो आहे। पर इहे सम्मान अंतिम न आहिनि, इहे निरंतर अॻिते बि जारी थियल आहिनि, छो जो हिननि खे घणेई राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर लेवल जा सम्मान हासिल आहिनि हिननि खे। दादाजन राष्ट्रीय साहित्य अकादमी जा कन्वीनर बि रही चुका आहिनि, एडवाइज़री बोर्ड में बि रही चुका आहिनि। सभिनी खां वॾी ॻाल्हि जंहिं ॻाल्हि सां मां इम्प्रेस थियुमि हिननि सां आहिनि सिंधी साहित्यकार। यानी सिंधी साहित्यकार थियण लाइ सिंधी में अंदरि हिकु तरह सां हुन में पूरी तरह सां चईंदा आहिनि जीअं शराब पी करे सॼो नशे में थी वेंदो आहे,
तीअं ई सिंधियत जे लाइ बि उनखे माण्हूअ खे पूरो सिंधियत थियणो पवंदो आहे। इन खां पोइ बि दादा जन 25 साल लगातार दुबईअ में अंग्रेजी जा लेक्चर रहिया ऐं 25 साल लेक्चर रहण खां पोइ बि लेक्चरार रहण खां पोइ बि हिननि सिंधियत खे जहिड़े हिसाब सां उन खां मथे जीवित रखियो आहे, कथाकार जे रूप में, शाइर जे रूप में, साहित्यकार जे रूप में। मां सम्झां थो अहिड़ा माण्हू घटि ई आहिनि, रेयर आहिनि। ऐं इन्हनि जे बारे में कुझु चवणु यानी सूरज खे ॾींहुं ॾेखारण जे बराबरि आहे। मां दादा मोहन गिहाणी साहब खे आमंत्रित कंदुमि त असांजे कार्यक्रम जा मुख्य अतिथि वासुदेव मोही साहब जन जो शाल पाराए करे सम्मान कंदा। हिन मंच जी शोभा अॼु जिन सां क़ाइमु आहे ऐं जिन सां सुहिणी थी थिए पई, अॼु जो ॾींहुं असांजे लाइ इतिहास में यादगार रहंदो। दादा वासुदेव मोही जो सम्मान कंदा मोहन गिहाणी साहब। मोहन गिहाणी साहब पाण बि कथाकार आहिनि, पाण बि साहित्यकार आहिनि ऐं हिकु साहित्यकार जॾहिं ॿिए साहित्यकार जो सम्मान कंदो आहे त ओॾी महिल जा क्षण कुझु अलॻि ई थी वेंदा आहिनि। धन्यवाद दादा। 17 साल जी उम्र में मां बि हुयुमि 17 साल जी उम्र जो जॾहिं, तॾहिं मूंखे एतिरो कोई ज्ञान हुयो न, बोध हुयो कि साहित्य छा थींदो आहे, कवि छा थींदो आहे, कविता छा थींदी आहे। स्कूल में जेको पढ़ंदासीं असांजे लाइ उहो ई शास्त्र थी वेंदो हुयो। पर हुन 17 साल जी उम्र में अजमेर जा ढोलण राही साहब, उन्हनि जे मुताबिक़ त इहे आहे कि ईश्वर परमात्मा उन्हनि में परमात्मा जी देन आहे, उनजो गिफ्ट आहे जो उन्हनि जे अंदर में हिकु साहित्य जे रूप में हिकु रुचि जागृत थी ऐं पंहिंजी तरफ़ां उन्हनि कुझु रचनाऊं अॻिते वधायूं। घणेई मंचनि ते, राष्ट्रीय न सिर्फ़ु घणेई मंचनि ते उन्हनि पंहिंजी उन रचनाउनि सां ॿियनि खे सराबोर कयो आहे, आकर्षित कयो आहे। गॾोगॾु उहे बि घणेई पुरस्कार सम्मान सां, जिन जे लाइ असां पाण तलबगार हूंदा आहियूं कि असांखे कोई सम्मानित करे, पर असां चईंदा न आहियूं, न उन लाइक़ु सम्झंदा आहियूं पाण खे। मां अहिड़े दादा जन खे सलाम थो कयां पियो जेके न सिर्फ़ु शाइर आहिनि, गॾोगॾु गायकी में बि उन्हनि जी हुनर आहे। इहा पंहिंजो पाण में हिकु वॾी ॻाल्हि आहे। पेशे सां टीचर जेके हाल ई में रिटायर थिया आहिनि, छो जे अॼु जे ज़माने में, अॼु जे दौर में माण्हू खे एतिरो टाइम न मिलंदो आहे कि इन सभु रुचि जे बारे में टाइम कढी करे पंहिंजी पेशन खे जेको पेशन चइबो आहे कि मुंहिंजी हिन में रुचि आहे, हॉबी आहे, उनखे वधाए सघनि। पर उन्हनि जहिड़े हिसाब सां उनखे क़ाइमु रखे करे उन में ॾींहं जो ॾींहुं खुमारी उन जे जेकी धार आंदऊं, उन लाइ मां हिननि जो ॾाढो बिल्कुलु सलाम थो कयां पियो इन ॻाल्हि लाइ। ऐं हिननि खे सम्मानित करण लाइ मां दादा ओम टहलाणी साहब खे आमंत्रित थो कयां कि दादा ढोलण राही जे लाइ उन्हनि जो शाल पाए करे सम्मान कंदा। दादा ओम टहलाणी साहब। चूंकि महिमाननि जो परिचय पहिरियों बि थी चुको आहे, हींअर बि थियो, सम्मान जी हिकु परंपरा आहे ऐं कंहिं कार्यक्रम जी शोभा जो हिकु हिसो बि थींदो आहे। इन कार्यक्रम जे विच जे हिन हिसे खे मां हिते विराम ॾेई करे कार्यक्रम खे अॻिते वधाइण लाइ मां भाभी लेखाणी साहब खे चईंदुमि, लेखवाणी साहब खे चवंदुमि कि कार्यक्रम खे अॻिते वधाईंदा। धन्यवाद।